अस्सलाम वालेकुम दोस्तों, अज तव्हां खां मुखातिब आहियूं सरवाण सिंधी जे ख़ूबसूरत नज़म सां गॾु अखियुनि खां मोकिलायूं था। छॾण लाइ एतिरो चइजे, अखियुनि खां मोकिलायूं था। डिघियूं ॻाल्हियूं मयारनि जा किसा छा लाइ कजनि वेही। डिघियूं ॻाल्हियूं मयारनि जा किसा छा लाइ कजनि वेही। वफ़ाउनि बेवफ़ाउनि जूं कहाणियूं छो नयूं गॾिजनि। पुराणा पेचरा चढ़जनि, नयूं राहूं वठी हलजनि। दिलनि जे बस दरीचनि में मिलण जी आस का रखिजे। छॾण लाइ एतिरो चइजे, नवां ॿेड़ा वसायूं था। छॾण लाइ एतिरो चइजे, नवां ॿेड़ा वसायूं था। अखियुनि खां मोकिलायूं था। वॾा ॻोढ़ा भरी सुॾका कजे छो अलविदा कंहिंखे। गगन में गीत ॻाईंदे पंखियुनि वांगुरु छजी वञिजे। हवा वांगुरु छुई वञिजे। नियारी आख़िरी भेरो खिली रस्तो मुड़ी वञिजे। मुड़न खां पोइ रोई पइजे, सुफ़ेदो भांकिरनि भरिजे। घणा पल हेखलो रहिजे, पिरी खे बसि ईअं चइजे। सभई ॻाल्हियूं भुलायूं था, अखियुनि खां मोकिलायूं था। पछाड़ी छो कजे अहिड़ी, मिली सघिजे न मेले में खिली सघिजे। अकेले में ॾिसी सघिजे न चेहरे में। पछाड़ी छो कजे अहिड़ी, मिली सघिजे न मेले में खिली सघिजे। अकेले में ॾिसी सघिजे न चेहरे में। दुआ जा दर पटी छॾिजनि, हथनि जूं आङुरियूं वढिजनि। नालो कंहिं घड़ी खणिजनि। दुआ जा दर पटी छॾिजनि, हथनि जूं आङुरियूं वढिजनि। नालो कंहिं घड़ी खणिजे। ॾुखोयल दिलि खणी हलिजे। ईअं छा लाइ कजे कंहिंसां। छॾण लाइ एतिरो चइजे, ॾिया हाणे वसायूं था। छॾण लाइ एतिरो चइजे, ॾिया हाणे वसायूं था। अखियुनि खां मोकिलायूं था। पिरी खे बसि ईअं चइजे, अखियुनि खां मोकिलायूं था। अखियुनि खां मोकिलायूं था।